जय जय रघुवीर समर्थ। मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतं सकं विलासि लोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकम् नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरादिभीकरं न बोधितार्कभास्वरम् नमस्सुरारिनिर्जरं नताधिकापदुद्धरम् सुरेश्वरं नीलेश्वरं गणेश्वरं गणेश्वरम् महेश्वरं तमाश्रयेत् परात्परं निरन्तरम् समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरम् दरेदरोदरं वरं वरे भवक्रमक्षरम् कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करम् मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनम् पुरारिपूर्वनन्वनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणम् कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्दनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनाम् तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योर्वहम् प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात् नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकम् ॐ आतो इन्द्रक्षुमन्तं चित्रङ्ग्रावं संरोभाय महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा तुविकोर्म्यन्तु विदेष्णन्तु विमघं तुविमात्रमवोभिः नहित्वा शूरदेवानमर्ता सोजित्सन्तं भीमन्नकां वारयन्ते एतोऽन्विन्द्रं तवामेशानं वस्वस्वराजं नराधसामर्धिषन्नः प्रस्तोषदुपकाशिश्रवत्सामगीयमानम् अभिराधसाजुगुरत आनो मकरदक्षिणेनाभिसव्येन प्रमृषा इन्द्रमानो वसो निर्भाग उपक्रमस्वाभरदृशदा दृष्णो जनानाम् अदाशोषरस्य वेदाः इन्द्रयौनुते अस्ति वाजो विप्रेभिः सनित्वः अस्माभिः सुतं सनुहि सद्यो जुवस्ते वाजा अस्मभ्यं विश्वचन्द्राः वशेषमक्षोजरन्ते ॐ आनो भद्राकृतवो यन्तु विश्वतो दब्धासो अपरीदासो उद्भिदाः देवानो यथा सदमिदवृधे सन्नप्रायो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासो मतिर्रोजो जगतां देवानां रातिरभि
विनो निवर्तताम् देवानां सख्यमुपसेदि मा वयं देवान आयुः प्रतीरन्तु जीवसे तान् पूर्वयानि विदाहूमहे वयं भगा मित्रमतीन्द्रक्षामश्रितम् अर्यमणं वरुणं सोममश्विना सरस्वतीन सुभगामयस्करता तन्नो वातो मयो भुवातु भेषजं तन्माता पृथिवी तत्पिताद्यौः तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तदश्विना शृणुतं धिष्ण्यायुवाम् प्रमीशानञ्जगातस्तस्तुषस्पतेन्द्रियन्वासे भूमहे वयाम् पूषानो यथा वेद सामसद्वृते रक्षिता पायुरदब्धस्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिरदधातो पृषदश्वामरुतः पृश्नीमातरः शुभय्यावानो विदते सुषमायः अग्निर्वामनवसूरचक्षसो विषवेनो देवावसागः मन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गे स्तुष्टुवांसस्तनोभिर्व्यसेम देवहीतयदायुः शतमिन्नु शरदो अन्ते देवायत्रानश्चक्राजरसान् तनूनाम् पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यायुर्गन्तो अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जयत्वाम् स्वस्ति नो मिमीतामश्विना भगः स्वस्ति देव्यदितिर्नर्वणाः स्वस्ति पूषा सूरो दधातुनः स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये वायुमप्रवामहे सोमं स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तये स्वस्तयादित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निस्वस्तये देवावन्द्रुभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पात्वं वसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्ये रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते स्वस्ति बन्धामनूचरेम सूर्याचन्द्रमसा विवा पुनरददानता सङ्गमे मही स्वस्तयानन्ताक्षमरिष्टनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रसकं समत्सो बृहद्यशो नावमिवारोहेम अमुहों च माङ्गिरसङ्गयं च स्वस्यात्रेयं मनसा च तारक्षाम् प्रयातपाणिशरणं प्रपद्ये स्वस्ति सम्पादेष्वभयन्नो अस्तु शन्न इन्द्राग्नि भवतामवोभिषन्न इन्द्रावरुणारातव्या शमिन्द्रा सोमा सुविदाय संयो शन्न इन्द्रा भूषणा वाजसातौ शन्नो भगश्चमो नः शंसो अस्तु शन्नः पुरं देशमो सन्तुरायाः शन्नः सत्यस्य सुयमस्य संसः शन्नो अर्यमापूर्जातो अस्तु शन्नो धाता शमो धतानो अस्तु शन्न उरुची भवतु स्वधाभिः
शमुरोदसी बृहती शन्नो अतिरिशन्नो देवानां सुहवानि सन्तो शन्नो अग्निर्ज्योतिर्णीको शन्नो मित्रारुणावश्विनाशाम् शन्न सुकृतां सुकृतानि सन्तु शन्नो ईश्वरो अभिवातु हताः शन्नो द्यावा पृथिवी पूर्वभूतमन्तरिक्षं दृशयेनो अस्तु शन्न ओषधीर्वनिनो भवन्तु शन्नो सरस्वतीर्जुष्णुः शन्न इन्द्रो वसुभिर्देवो अस्तु समादित्येभिर्वरुणस्तु शंसाः शन्नो रुद्रो रुद्रेभिर्जलाशः शन्न स्रष्टाग्नाभिरः शोणोतो शन्न सोमो भवतु ब्रह्म शन्नो ग्रावाणः शमो सन्तु यज्ञाः शन्न स्वरूणामितयो भवन्तु शन्न प्रस्वाशं वसुवेदीः शन्न सूर्या उरुजक्षा उदेतु शन्न चतस्रः प्रदिशो भवन्तु शन्न पर्वता ध्रुवयो भवन्तु शन्न स्कन्धवशमु सन्त्वापाः शन्नो अदितिर्भवतु व्रतेभिः शन्नो भवन्तु पर्वतस्वर्गाः शन्नो विष्णुः शमो पूषाणोऽस्तु शन्नो भवित्रं शं वस्तु वायुः शन्नो देवः सवित्रात्रायमाणः शन्नो भवन्तु शतो विभातीः शन्नः पर्जन्यो भवतु प्रजाभ्यः शन्नः क्षेत्रस्य पतिरस्तु शम्भुः शन्नो देवा विश्वदेवा भवन्तु शं सरस्वती सह देवीरस्तु क्षमाभिजाजः शमोरातिजाजः शन्नो दिव्याः पार्थिवा शन्नो अप्याः शन्नः सत्यस्य पतयो भवन्तु शन्नो अर्वन्तः शमो सन्तु गावाः शन्नारुभवः सुकृतः स्वहस्ताः शन्नो भवन्तु पितरो हवेषु शन्नो अजयकपात् देवो अस्तु शन्नो हिरवज्ञाशं समुद्रः शन्नो अपानपापेरुरस्तु शन्नः कृष्णर्भवतु देवगोपा आदित्या रुद्रा वसवो चन्द्रेकं ब्रह्म क्रियमाणन्नवीयः ये देवानायज्ञानां मनोरथामृतामृतज्ञाः तेनो रासन्तामृताय मज्जयूयं पात स्वस्तिभिः सदा नः। महाराजांचे गोंदावले पाहिले दर्शन समाधीचे झाले दर्शन समाधीचे झाले ब्रह्मचैतन्य महाराजांचे गोंदावले पाहिले दर्शन समाधीचे झाले दर्शन समाधीचे झाले उत्सवाचा तो सोहाळा नाही तेथे कशाच तोटा उत्सवाचा तो सोहाळा
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। राम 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 रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। सीताकांत स्मरण जय जय राम। हरि ओम ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न आभूगा विश्ववेदाः स्वस्ति न तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। आचम्यो गेष्वादित्यस्मरणं गेष्वाय स्वाहा ओम नरणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः त्रिद्राय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शङ्करतनाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः ज्योताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दाः बलिवर्मणि तुरैतो प्राणायामे योगाः ओम भूम वाह ओम जनाम तपं सत्यमापो ज्योति रथो मतं ब्रह्म भूर्भुवस्वरो नमस्कार करता ओम लक्ष्मी नारायणाभ्यो नमः उमामहेश्वराभ्यो नमः वाणिरण्यगर्भाभ्यो नमः शशिपुरन्द्राभ्यो नमः श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः रम्बकरेश्वरेर्विक्रमसु सुमुखश्चेकदन्तशकपिलोकटरणकारम्भोद्रशपुरोघ्ननाशोनादिवाः धूम्रकेतुर्गुणाध्यक्षो बालचन्द्रो जाननाः द्वादशैतानि नामानि पठे विद्यारम्भिवायेतो प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नसहस्रजायते शुक्लाम्बरधरं देवं शशिभरणं चतुर्भुजं प्रसन्नवदनं जायेत् सर्वविघ्नोपशान्तयाभिप्रीतार्थसिद्ध्यर्थमुदितो यत्रात्रयैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तितेषामृतयस्तु भगवान् मङ्गला एतनं हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलमलं तदेव लक्ष्मीपते गृहं भ्रामिरावस्तेषां तेषां कृतेषां राजायषां निवरषामो हृदयस्तोडनार्दनेश्वर कृष्णकृपारतो धर्मग्राह कृत्रश्रीर्विजयो ध्रुवानिर्देवम सर्वेश्वरम्बकरेषु त्रिपुरेश्वरा देवादृशं तनुसिद्धिं ब्रह्मेशानदराणदराः विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरां सरस्वतीं प्रणं यादव सर्वकार्यार्थसिद्धये विष्णुर्विष्णुरुणो श्रीमद्भगवतो सौराज्ञा प्रवर्तमानस्योऽद्य ब्रह्मणाः द्वितीय प्रारधे श्रीश्वेद्वारा अग्लभे वैवस्वतवनमन्त्रष्टागुं छतिर्नकलियुगे कले प्रथमणिरणे भरतवृषि भारतखण्डे जामुद्रेदण्डकारण्ये देशे गोदावर्या आचार्यवाञ्चके बौद्ध्यावतारे रामक्षेत्रे रामाधृतमाने विजयनाम मासोत्तमे मासे मार्गशीर्षमासे कृष्णपक्षे प्रतिपदायां चतुर्वाद्यवासराः वासरस्तु अद्य सौम्यवासरे अद्यैवं शेषजनविशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानगोत्रोच्चाराः काश्यपवत्सा प्रवृत्ति काश्यपगोत्रोत्पन्नो श्रामशिरमणे सपत्नीको यजमानोऽहं माधवान्यजुमम आत्मनः श्रुति पुराण फल प्राप्त्यर्थं धर्म अर्थ
काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थम म्हणायचं मम इह जन्मनी जन्मांतरे अखंडित सौभाग्य फल प्राप्त्यर्थम दोघांनी अद्य दिने प्रतिवार्ष विहितम सद्गुरु प्रबोध उत्सव निर्विघ्नता सिद्ध्यर्थम अद्य दिने गणपति वरुण सद्गुरु पूजनम अर्चनम करिष्ये तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थम आदौ गणपति पूजनं च करिष्ये ओं गणानां त्वा गणपतिं अवामहे कविं कवीनामुपमस्रवसमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्वदानं शृण्वन्नोतिविधीतसादनं श्रीमन्माहामङ्गलमूर्तये नमः अवानार्थे आसनार्थे पादयोः पाद्यं समर्पयामि श्रीमन्माहामङ्गलमूर्तये नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि अर्घ्यान्त्रेण चमनीयं समर्पयामि आप्याय स्वसमेतु ते विश्वतः सोमरुष्णं भवाज्य शृङ्गते श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः पयस्नानं समर्पयामि पयस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि नमस्कारं करोमि ओं दधिक्राम्नो अकारिघञ्जुष्णोरस्वस्य वाडिनाः सुरविनो मुखाकरत्रणायुगुङ्घितारिघतो श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि नमस्कारं करोमि ओं घृतं मिमिक्षे घृतमस्य निरग्रते श्रितो घृतमस्य धाम अनुह्वदमावहमादय स्वस्वाहा घृतं रथवक्षिहव्यं घृतस्नानं समर्पयामि मधुवातारतायते मधुक्षरं दिन्दवाः माधुरिणाः सुन्दवोगदीः मधुनक्तमुतोकसो मधुमत्तारधिवकृजामुदुद्योरसुनपीता मधुमाम्नो वनस्पतिर्मधुमामसृजामाद्भिर्गामधुस्नानं समर्पयामि ओं तेजो श्रीशुक्रामश्वप्रैतम श्रीधामनामाश्रीप्रियं देवानामनादृष्टं देविनी शर्करास्नानं समर्पयामि श्रीमन्महामङ्गलमूर्तये महाशर्करास्नानं त्रयेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओं जाहाफलनीरजाफलभुवायाष्टभुरीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मन्मञ्चग्नशाफलरथस्नानं समर्पयामि श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः गन्धद्वारान्दुरादृशां नित्यपुष्टां करीषनिमीश्वरीं सर्वभूतानां ताम्योपवयसिंहषष्ठेन गन्धोदकस्नानं गरम् षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि अयैव भोगैः परिणेति बाहुं यायाहितिं परिवाधमनस्तग्नौ श्वावैनानि विद्वान् पुमान् पुमाकुं सम्परिवातु स्वता श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः एकवैप्रतिष्ठानामजज्ञो जत्रैतेन यज्ञेन मिमं जतेद्वरिष्ठं यज्ञं समिमं ददातु प्रतिष्ठापनार्थे उपवितार्थे यज्ञोपवितार्थे अलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि दिवाचं मरिदेवनावं सुमङ्गलशकुने भवामासिद्वाकाजिदधिशास्त्राविदतो श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः विलेपनार्थे श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहर विलेपनं श्रं श्रेष्ठो चन्दनं प्रतिगृह्यतं श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मयार्पितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतं श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि वनस्पतिरजो गन्धाढ्यो गन्धोत्सवाग्रेयस्सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतं धूपम् अग्राहपयामि राज्यं संयुक्तं मन्येनायोजितं मया दीपं प्राणविवेशं त्रैलोक्यं दिविरापो दीपं दर्शयामि आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतं गुडखाद्यनैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः पुनर्नैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा उत्तरभूषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः करोद्वर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि परिवर्तमुखवासार्थे क्रीडापूगीफलताम्बूलं समर्पयामि रक्षरक्षगणाध्यक्ष रक्षत्रैलोकरक्षभक्तानामवयं तथा त्रातागो अरणवात्
द्वयि मातृकृपासन्दोषान् मात्रा व्रज प्रभो वरदत्वं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थद आनेन फलदानेन फलदोस्तु सदा मम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि सर्वराजोपचारार्थे नमस्कारं करोमि हतमतिपणिजचातलात् लवजा अनया पूजयाः श्रीविघ्नहर्ता मङ्गलमूर्तिदेवता प्रियं तां नमः मनोजोतिरजुखतामाज्य सव्रयस्पत्रभ्यां इमं तनुस्वरिषं जन्यपुंसमिमं ददातु विश्वे देवासैरमादयं तामों मृदृशो मृदयाय मम भूजग्निसंजानानां प्रतिधीनुमिवायुकादम्ब यौवायुव प्रभयां जनाः प्रवणमाः श्रीत्रतैनागमजुं शिरसै स्वामोदानं युवरजं पृथिव्या वैश्वानरमृता जातमग्निमकविगुं धन्वात्रं जनयं देवां दिखाय विजितो परमानि देवरमनाच्छादयामि तुमध्वाराजामृतेनानुसं कवचायुं विश्वदशक्षुरुतोमुखो विश्वतोमुखो सम्भव्यां नमति सम्पतत्रयिदावा भूमिजनत्रत्रयायुषुड मानस्तोके कानये मानायुष्मानुगुखवनश्वे कुरीरिकाः मनोविरान्नुद्रवाविनो वदिरे अभिगुंताः सदमित्वा भामयस्ताय वड कलशाराधनमहं करिष्ये कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाधिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगुणासुताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपावसुन्दराः रघवेदोधोजुर्वेदः सामवेदो द्रवणः अङ्गैश्चसविताद्रवे कलशं समाश्रितात्र गायत्री सावित्री शान्ति प्रदायां तु श्री सद्गुरुपूजारथं दुरितक्षयकारकाग्रवे समुद्राश्रितस्थिरथानि जलदानदाः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशस्थितवरुणदेवताभ्यो नमः सकलगन्धर्वजनारायण देव हळकुंकवायचं विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि त्वां गन्धर्वाखणं स्वामिन्द्रस्वां बृहस्पति त्वामोखदे सोमो राजा विद्वां नक्मादमुच्यतो कलशस्थितवरुणदेवताभ्यो नमः मल्यादीनि सुगन्धिनी मालत्यादीन वै प्रभो मयार्पितानि पूजारथं पुष्पामयार्पितानि पूजारथं पुष्पानि प्रतिगृह्यताम् कलशस्थितवरुणदेवताभिनमत्र गन्धपत्रपुष्पं समर्पयामि शङ्खं चन्द्रार्कदेवतं मध्ये वरुणदेवतां पृष्ठे प्रजापतिश्चैव गृङ्गा सरस्वती त्रैलोक्यतीर्थानि वासुदेवसुचाज्ञाः शङ्खे दृष्टं च गोविन्दं तस्मात् शङ्खं प्रपूजयितो त्वं पुरासाग्रोत्पन्नो विष्णुना विधृतकरेण मितः सर्वदेवानां पञ्चजन्यं नमोऽस्तुते पञ्चजन्या विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात् सनकादिकदेवताभ्यो नमः सकलपुरथे अत्र गन्धपत्र पुष्पं समर्पयामि अग्निररेखैः पवमानाः पञ्चजन्याः पुरोहिताः तमिमैमाः गयं सनकादिकदेवता घण्टाद्वै नमः सकलपूजारथे अत्र गन्धपत्रपुष्पं समर्पयामि अम्बे अम्बिकेम्बालिके नमानयति कष्टनां सहस्रशुभकाः सुभद्रिकां कान्तिरवासिनीं पावकानाः सरस्वतीवाजेभिरवाजिनीवति यज्ञं वसुदेयावसुः निरञ्जन भोदीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभ्रव्यम् आरोग्यं देहि पुत्रं च सर्वार्थं शृणुदीपदेवताभिर्माः अत्र गन्धपत्रपुष्पं समर्पयामि शङ्खोदकेन पूजाद्रव्याणि आत्मानं च प्रोक्षेत शंखातलं पाणी आपल्या अंगावर पूजेच्या साहित्य व्हायचं पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवाहाय स्मरे पुंडरीकाक्षो सभायाभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः घंटा वाजवत अगमारथं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां पूर्वे घण्टारवन्तन्त्र देवताघण्टानादं कुर्यात् अथ ध्यानं ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः सकलभुवनमध्ये निर्विशेषं निर्यं विधिहरिहरवेद्यं योगविरध्यानगम्यं जननमरणभीतिप्रमुचितच्चित्स्वरूपं सकलभुवनबीजं ब्रह्मचैतन्यमीडे तद्गुरुनाथ देवताभ्यो नमः अवहयामि अमानार्थे आसनार्थे देवताभ्यो नमः
हवानार्थे आसनार्थे ओम पास तुलसीदलपत्रं समर्पयामि ओम सहस्रशीरिका पुरुषा सहस्राक्षसहस्रपाद स भूमिगुं सर्वत स्मृतवाद्यतिष्ठद्यषाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः देवताभ्यो नमः महाराजांच्या पायावरच बसवायची हवानार्थे आसनार्थे पादयोः पाद्यं समर्पयामि श्रीपादूर्ध्वौदयितुरुखापादोऽसयाववतुना ततो विघ्वं व्यक्रामत्साठनानशनयाभिः हस्तयोः सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि अर्घ्यान्तरेण अचमनीयं समर्पयामि मला परत पाणी घालायचं गेल्यातलं पाणी शुद्धोदकस्नानं समर्पयामि अपोष्टामयो भुवस्थानपूर्जे दधातन महेरनाय चक्षसेजुवाह शिवतमो रसस्तस्य वाजयत्यनाौषधीरिवमात्राः स्मारङ्गमामो यशक्षया जन्मथ आपोषण यथा जनाः सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः तुळशीचे पानं काढून तामणामध्ये टाकायची देवताभ्यो नमः ते दूध घालायचं नाण्यावर सगळीकडे ओमाप्याय स्वसमेतु ते विश्वतः सोमवृष्ण्यं भवावाज्यशङ्गते ओं वयाः पृथिव्यं वयोखदिघुपयो दिव्यं दरिक्षे वयोधाः पयस्वति प्रदिशाः सन्तु मह्यं पाहिजे सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः पयस्नानं समर्पयामि पयस्नानं त्रयेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि अचमनीयं समर्पयामि ॐ दधिक्रान्नोऽकारिघं विष्णोरस्वस्य वाणिनः सुरविनो मुखाकरप्रणायुगुं गीतारिखत सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि ॐ घृतं मिमिक्षे घृतमस्य डोनिरग्रते श्रितो घृतं वस्य धाम अनुक्वधमावहमादय स्वस्वाहा कृतं प्रखवक्षि हव्यं सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः घृतस्नानं समर्पयामि सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः घृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि मधुवातारतायते मधुक्षरं दिसिन्धवः माध्विर्णाः सन्तभूखदीः मधुनक्तमुतोघसो मधुमत्तारथिभगुरजः मधुद्यौरसुनपीता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमां मधुसूर्या माध्विर्गावो भवन्तु नः सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि ॐ तेजोषि शुक्रमश्चमृतमसि धामनमसि प्रियं देवानामनाधृष्टं देवयजनमसि सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि अचमनीयं समर्पयामि ॐ जाफरणीरजाफला पुप्पा याश्च भुक्मिनीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुनमञ्चगुमसाः सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः फलरसस्नानं समर्पयामि फलरसस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः गन्धद्वारां दुरादृशां नित्यपुष्टां क्रीडिनीं ईश्वरीं सर्वभूतानां ताम्योपवय श्रियं षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि पञ्चामृतं मयोनीतं वयोदधिघृतं मधु शर्करा सह संयुक्तं स्नानानां प्रतिगृह्यतां सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः पयादि पञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः
श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं श्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यताम् विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि अभिन्नपत्रां हरितां हृदयमञ्जरीं तुलसीं दारर्पयेत् तुलसीदल पत्रं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वैक्रवो मयार्पितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् वनस्पतिरसो दूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपम् अग्राह्पयामि राज्यं त्रिवरतिसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं ग्राणदेवेशं त्रैलोक्यं तिभिरापो दीपं दर्शयामि आहारं भक्षभोजं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् पञ्चामृतशेषनैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वां ब्रह्मणे नमः पुनर्नैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा समानाय स्वाहा उत्तरपोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि ॐ सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरुप्रचोदयात् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि नमस्कारं आता मध्ये पाणी घ्यायचं अनया पूजा हाताला लावायचं पंचामृत भुजनाख्यन करुणा श्री सद्गुरु शरणार्पणमस्तु तुला तुळशीचे पान दोघांना कपाळी ना सामनामध्ये पूर्वनिर्माल्यं उत्तरे विसृजेतो दोन पळ्या पाणी ओम सहस्रशीरिका गरम पाणी ओम सहस्रशीरिका वृगाः सहस्राक्षसहस्रपातो सभूमिगुं सर्वतस्मृतवाद्यतिष्ठत्यडाङ्गुलम् पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं पादुकेला गरम पाणी ओम सहस्रशीरिका वृगाः सहस्राक्षसहस्रपातो सभूमिगुं सर्वतस्मृतवाद्यतिष्ठत्यडाङ्गुलम् पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्चभाव्यम् अवताम्रतत्वशेषानुजतं नेनातिरोति एतावानश्च महिमातोषायां च भृगपादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोरुधोदयिपुरुषः पादोऽस्याभवत् पुनः ततो विश्वङ्गशासनानशनयाभिः ततो विराडजायत विराजोऽधिपुरुषः सजातोऽत्यरीशतपश्चात् भूमिमतो पुरः तस्माद्यज्ञात् सर्वौतरुचाः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्माद्यदुस्तस्माद्यजायत तस्माद्दश्वाजायं दोषेकेशोभयादताः गावो हजज्ञिरे तस्माद्दस्माजाजाजवयाः तञ्जज्ञं मरिगिरोक्षं मुरुखं जातं कृता तेन देवायजं तथाद्यरेखयशरे चतुरुखं व्यदधुः कथिता व्यकल्पयन्नमुखं किमस्यासीत् किं गुरुपादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्याकृता गुरुतदस्य यद्वैशावदिव्यागुं शूद्रो जायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो जायत श्रोत्राद्वायुष्टप्राणश्च मुखादग्निरजायत नाभ्यासीदं दर्शं गिरशनोद्योः समवर्तत तद्भ्यां भूमिरदेशाः श्रोत्रा तथा लोकां वकल्पयन् जतुरुखेन विघादेवाजज्ञमतन्वत वसन्तो स्यासीदाज्यङ्घ्रिगद्मशरतभिः सप्तास्यासन्परिदय श्रीः सप्तासमिदाकृताः देवा यद्यज्ञं धर्माना भद्रं पुरुखं पशुं यज्ञेन यज्ञमयजं तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेनाकं महिमानसचं यत्र पूर्वे साध्यासं च देवाः ओमभ्यासमृता पृथिवीरदाच्च विश्वकर्मणा समवर्तदाग्रशदेवत्वमाडानमग्रे वेदामेतं मुरुकमान् तमादित्यवर्णनं तमसाः परस्तात् त्वमेव विदित्वातिमृत्युमेति नाम्याः पन्त्यवद्शिवानि पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे सगळी एकदम गरम पाण्यात अभ्यासमृता पृथिवीरदाच्च विश्वकर्मणः समवर्तस्य देवत्वमाडानमग्रे वेदाहमेतं पुरुषमां तमादित्यवर्णनं तमसः परस्तात् त्वमेव विदित्वातिमृत्युमेति नाम्याः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे
अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तस्मिन् रथस्तुरभुवनानि विश्वा यो देवेभ्यः तपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातो नमो रुषाय ब्रह्मये रुषं ब्राह्मण्यनयं तदेवग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो जातस्य देवाधनवधे त्रिष्ठते लक्ष्मीशवत्न्यावहोरात्रे पारश्वे नक्षत्राणिरूपमश्विनं व्यातं कृष्णं निखानामुं इखाण सर्वलोकं इखान ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं वशेवा क्षभिरजत्राहिरैरङ्गैस्तुष्टुवागं देवहितं यदायुः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्मवशे त्वमेव केवलं करदाशे त्वमेव केवलं दरदाशे त्वमेव केवलं हरदाशे त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्माशे साक्षादात्माशे नित्यं रूतं वज्मे सत्यं वज्मे अमत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुषां नमवशिष्टम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्रातात् अवदक्षिणातात् अवशोर्धवातात् अवाध्रातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तुष्टोरायति सर्वं जगदिदं तुष्टस्य सति सर्वं जगदिदं कैले विंशति सर्वं जगदिदं विव्रतीति त्वं भूमिरापो नलो नीलो नमः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीता त्वं मूलाधारस्थितोषि नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वां युग्नोऽध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो कनादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं सदनन्तरम् अनुस्वारपरतरार्धेन्दुलशीतं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् इन्द्रोत्तररूपं नादसन्धानं संविता सन्धिः सविषा गणेशुज्या गणकर्षे एनुचरद्गायत्री छन्दाः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुरस्तं वाशमं कूशधारिणं सदन्त्योरतमस्तैर्विभ्राणं मुषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूरितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कर्णमच्युतम् आविर्भूतं च दृष्ट्यादौ प्रकृते पुरुषा परम् एवं ध्यायत्यो नित्यं स योगियोगिनां वराः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवदमूर्तये नमः एतदथर्वशीर्षं योजिते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैरवाद्यते स सर्वतः सुखमेदते स पञ्चमा पापा प्रमुच्यते सायं ध्यानो दिवस्कृतं पापं नाशयति प्रातरध्यानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जनो अपापो भवति सर्वत्रा ध्यानोपयुनो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदम् अथर्वशीर्षं पापीयान् भवति सहस्रावर्तनातो यं यं कामम् अधीते तं तन्तमनेन साधयेत् अनेन गणपतिम् अभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थामनश्रं युवति ब्रह्माद्या वर्णं विद्यां न विवेदि कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वै श्रवणो भवति यो लाजैर्जेति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितं फलमवाप्नोति असाध्य समिद्भिर्यजति स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणां सम्यक् ग्राहीत्वा सूर्यवरचश्रोति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमा सन्निधौ वाजप्तवा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नाः प्रमुच्यते महादोषाः प्रमुच्यते महापापाः प्रमुच्यते महाप्रत्यवायाः प्रमुच्यते स सर्वविद भवति स सर्वविद भवति य एवं वेद इत्युपनिषत् ॐ सहना भवतु तनो भुनक्तु सह वीर्यं करवावहि तेजस्विनामदितमस्तु मा विद्विषावहि ॐ शान्तिः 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 ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु
ओमानो भद्राः कृतवोदं दुष्वतो दब्धासो अपरिदासवद्विदाः देवानो रथा सदमिदव्रदेयसं न प्रायो प्रस्तुतारो दिवे दिवे देवानां भद्रां सुमतिरेषु यातां देवानागुं रातिरविनो निवर्ततां देवानागुं सत्यमुपसेदिमा वयं देवान आयुः प्रतिरं तु जीवसे तान् पूर्वयान् विदाहुमये वयं ओखानो दधा वेदसामसदुरधे रक्षितां आयुरदब्धाः स्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु प्रेखदश्वामरुताः वृष्णिमातरः शुभं यावानो विदधे क्षुजगमयः अग्निजिह्वामरवः सूरजप्रसो विश्वेनो देवा अवसागमीयः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षविरडद्राः धीरैरङ्गैस्तुष्टुवागुं देवैतं यदायुः शतमिन्नु शरदो अन्तिदेवाडतां नक्षत्राडर तं धनूनाम् अपुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारेरिघारुगन्तोः अधीतिरदौरधिधीरं दरिक्षमधीतिरं माता सपिता सपुत्राः विश्वे देवादिदिः पञ्चदनादितृडाकमधितृडनि त्वं मां द्यौः शान्तिरं दरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापाः शान्तिरो हृदयाः शान्तिवनस्पतयः शान्तिरो विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्ति शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेभिः शान्तिर्भवतु ॐ मनोजोतिरडुभकामा जष्टबृहस्पतिर्दमिमन्थनो वरिष्ठं यज्ञगुं समिमं दधातु विश्वे देवा संयमादयं तामों प्रतिष्ठो सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः प्रतिष्ठापनार्थे उपवितार्थे यज्ञोपवीतार्थे अलङ्करणार्थे सर्वाभरणार्थे अलङ्करणार्थे सर्वाभरणार्थे अक्षतां समर्पयामि ॐ अभिन्नपत्रां हरितां हृदयमञ्जरीं तुलसीं दारर्प्रेत तुलसीदलपत्रं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मयार्पितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां देवसद्गुरुनाथ देवताभ्यो नमः ॐ माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मयार्पितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः ॐ वनस्पतिरथोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपम् अग्राहयामि साज्यं द्रवरजिसंयुक्तं वह्निनायोडितं मया दीपं ग्रानदेवेशं त्रैलोक्यं तिमिरापो त्रायमान्निर्याद्घोरादीपो ज्योतिर्नमोऽस्तु ते आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः नैवेद्यार्थे अन्नमयसोपस्करनैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः पुनर्नैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा उत्तरपोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः क्रोधवर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि ह्या विड्याच्या पानावर कळावर सोयीवर पाणी सोडायचं मुखवासार्थे विडा भोगीफलतांबूलं समर्पयामि नमस्कारं करोमि हातामध्ये पाणी घ्यायचं हातामध्ये पाणी घ्यायचं हाताला लावायचं अनया पूजया सद्गुरुनाथ देवता प्रियंतान्न हाताच्या धान्याची पूजा करून घ्यायची सवयींना बोलवा रांजे बोलले हो त्यांना बोलवायचं ओम धान्यमसे सगळ्यांना अक्षर त्यांच्याकडे जायची पूजा करून तू घालायचे का तुझ्या देवताभ्यो नमः ओम धान्यमसे प्राणाय ओम प्राणाय स्वाहा देवताभ्यो नमः देवताभ्यो नमः हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरजतस्रडां
चन्द्रामिरणमयं लक्ष्मीं जातवेदो ममावह हिरण्यमिन्दयङ्गामश्वं पुरुषानम् अश्वपूर्वां रथमद्यामस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीम् उपवये श्रीर्मादेवी दोषदाङ्गां सोऽस्मितामिरण्यप्राकारामारद्राञ्जुलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे सीतां पद्मवर्णां तामुपवय श्रियं चन्द्रां प्रभातां युधाज्वलन्तीं श्रियं लोके देवयुषामुदारं तां पद्मिनीं शरणमं प्रपद्ये लक्ष्मीर्मीनश्यो तां त्वां वृणयादित्यवृणे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोतविलवाः तस्य फलानि तपसानकं तु मायान्द्राया शवाया लक्ष्मीः उपयतु मां देवसखस्तिरुदिष्टविनाश प्रादुर्भूतो द्राष्टे शृङ्गीरितिं वृत्तिं ददातु मे कृत्तिवासामलाञ्जयिषा लक्ष्मीं नाशयाम्यमभूतिं समृद्धिं च सर्वाणि ऋणविरात बन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुरुषां प्रेषितमीश्वरीं सर्वभूतानां काम्योपवय श्रियं मनसत्काममाभूतिं च सत्यमशिमयीं पशूनां रूपमन्नश्यमयीं श्रीश्रायतांशां करदमेन प्रजावतामयि सम्भव करदमश्रियं मासय मे कूले मातरं पद्ममालिनीम् अपस्रजं दुर्निगदानीं च कलयितवसमे ग्रहेणीं च देवी मातरं श्रियं मासय मे कूले आर्द्रां पुष्करणीं रुढिमिङ्गलां पद्मालिनीं चन्द्रामिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आर्द्रां व्यकरणीं यडिं सुवर्णां हिमालिनीं सूर्यां ऋणमयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तामाव जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतङ्गावोदास्योष्वानं देवं रूढानम् यशुचिप्रयतो स्वाजुव्यात्ताज्यमनमं सूक्तं पञ्च लक्षरञ्जं च श्रीराम सततं च वेद पद्मानने पद्मोरुपद्माक्षे पद्मसम्भवे तन्मे भजति पद्माक्षेन सौख्यं लवाम्यम् अश्वदायै गोदायै धनदायै मादने धनं मे लवतां देवी सर्वकामांशदैहि मे पद्मानने पद्मकृता विश्वप्रिय विश्व मनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि धनुत्रपौत्रधनं धान्यमथैश्वादितवेदं प्रजानां भवसि मातायुष्मन्तं करोत्मे धनमग्निर्धनं वायुधनं सूर्योधनं वसोः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमस्नुषे वैनतय सोमं दिव सुरात्राः सोमं धनश्च सौम्यमय्यं ददातु सुविनाः न क्रोधो रजमात्सर्यं न रोगो नाश्वामतीः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेद सरशिजनिले द्रोढस्ते धवलत्रां शुभगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरिप्रसीदमय्यं मां विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रिया सखीं देवीं मां दूतवल्लभां महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीरवरजस्वमानिष्वमारोग्यमारोग्यमारोग्यमाविदाच्छोभमानं मय्यते धान्यं धनं वसुम्भुः पुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः एकवै प्रतिष्ठानामजज्ञो तत्रैतेन जज्ञेन मिमन्दते करिष्ठं यज्ञपुंसमिमं दधातु ॐ मा देवताभ्यो न शत्रुनाथ देवताभ्यो नमः ओम अक्षदाश्च सुरश्रेष्ठा कुङ्कुमाक्ता अक्षदाश्च सुरश्रेष्ठा कुङ्कुमाक्ता सुशोभिता मया न वेदिता भक्त्याग्रहान् परमेश्वर देवताभ्यो नमः। श्रीराम समर्थ. आता आपण सर्वांनी आरती करूया. तत्पूर्वी आवाज येत नाही. तत्पूर्वी सर्वांना नम्र विनंती वजा सूचना. आरती झाल्यावर आरती येथून बाहेर जाईल. आरती पूर्णतः बाहेर जाईपर्यंत कोणी आपापल्या जागेवरून उठून उभं राहायचं नाही आहे. आरतीच्या पुढे कोणी जायचं नाही आहे. सर्वांनी आरतीच्या मागूनच जायचं आहे. हे सर्वांनी सांभाळावं. आणि आता आरती होईल त्यावेळेसुद्धा सर्वांनी आपल्या जागेवर बसूनच आरती म्हणायची आहे. श्रीराम समर्थ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जया के सर्वांगी सुंदर पुरुषे दुराकी कंठी शोभे माळ
वाणी शतमुख सविता मंदलिवाणी जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदि समूहरि माया जगा जीवन प्रभु मंगलधाम मंगलधामा नाम रूपातीत तू अभिरामा जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदि समूहरि माया श्री गुरु ब्रह्मानंद जय जय सद्गुरु ब्रह्मानंद श्री गुरु ब्रह्मानंद जय जय श्री गुरु ब्रह्मानंद गोंदावले कर श्री सद्गुरूंच्या गोंदावले कर श्री सद्गुरु चरणामदी तू मिलिंद जय जय सद्गुरु ब्रह्मानंद श्री गुरु ब्रह्मानंद जय जय सद्गुरु ब्रह्मानंद या चरणाची लावुनी गोडी या चरणाची लावुनी गोड सोडवी विषय छंद जय जय सद्गुरु ब्रह्मानंद श्री गुरु ब्रह्मानंद जय जय सद्गुरु ब्रह्मानंद श्रीरामचिते रामदूत तू श्रीरामचिते रामदूत तू महाभागवत मंद जय जय सद्गुरु ब्रह्मानंद श्री गुरु ब्रह्मानंद जय जय सद्गुरु ब्रह्मानंद जय देवा जय देवा जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथ जय देवा तू अनिर्वचनीय परमात्मा असत लोकोद्धारासाठी नर्तन धरली महान गंगा तीरी प्रगट झालाशी गोंदावले ग्रामे कुलकर्णी वंशी जय देवा जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथ जय देवा तू अस्तित्वा निज सुख दिले दीना लागे कृत्य अद्भुत केले जागोजा श्रीराम मंदिर निर्मिले भूमंडळी राम नाम दर्शवे जय देवा जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय तू सच्चिदानंद तू स्वयं ज्योत भावे ओवाळी तो कर्पुरार महाभागवतांची तव पायी प्रीती घ्यावी सेवा सदा हीच विजन जय देवा जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथ जय देवा श्री अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज की जय श्री ब्रह्मानंद महाराज की जय जय रघुवीर समर्थ सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणे देह माझा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता ज्या सळी हे मनदाय माझे त्या सळी हे निज रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही जयाचा जनी जन्म नामार्थ जयाने सदा वासना मातके जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती सद्गुरुनाथ महाराज की जय श्री ब्रह्मानंद महाराज की जय जय रघुवीर समर्थ मी दिलेल्या सूचनाचं सर्वांनी पालन करावं ही पुन्हा एकदा विनंती रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम
राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। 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 राजा राम पतित पावन सीताराम। राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम।
श्रीराम समर्थ
गुरुची बरदावे
सर्वं